अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ एसवाई। चंदन डीजे रिमिक्स रामबन मोबाइल नंबर 76 32 87 04 85। सोनिया कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से। ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से। किले के उड़ता दिल तुड़ता, फल के उड़ता दिल तुड़ता, नहीं देता में मंगला से। ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से। ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से। कि दिल तुड़ता हो लेके उड़ता, हो दिल तुड़ता लेके उड़ता, नहीं देता में मंगला से। ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से। कौआ चोलिया ले गइल चोलिया ले गइल, कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से। हाय सैया घरवे बिनु सरवे रही पसरले हो रही अचकिया सीख राजा रामबन मोबाइल नंबर 76 32 87 04 85। झकी जंगला से हो जंगला से। ए राजा जंगला से कि सैया घरवे बिनु सरवे रही पसरले हो अचकिया लना बुझाइल चोचारा मरले हो लेता में महाजाए राजा झकी जंगला से हो जंगला से। तो सुनो जंगला से रूपवा निहारता पंख भरी मारता देखता नी बंगला से। ए सैया कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से। ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से। तोहर नाम का चंदन डीजे रिमिक्स रामबन। डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। हाँ बेरा ढलता कमी खलता राजा हमारा हो तुहरा बिना बात सुना अपन कमरा हो और अपने छोड़ी के आवा जल्दी बाहर के हो बाहर के राजा बाहर के पेड़ ढलता कमी खलता राजा हमारा हो तुहरा बिना बाबी सुना अपन कमरा हो सुधीर छोड़ी के आवा जल्दी बाहर के ये राजा बाहर के। सुनो तनी ताना ये परदीप दीवाना सौरभ दुखे आँख जगला से। ए सैया कौआ चंदन डीजे बाबे जंगला पटंगला से। ए राजा कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला
टंगला से। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग